करे जाहो भेंट हो जाई, करे जाहो भेंट हो जाई। म्यूजिक बाय नितेश निराला। भेंट हो जाई। गरिमा रिकॉर्डिंग स्टूडियो बोईसर। करे जाहो भेंट हो जाई। हमके पटावे से पहिले हमारा भाई के पटावा। हमके पटावे से पहिले हमारा भाई के पटावा। मामला सेट हो जाई, केहू परबो न करी सकवा, घर में भेंट हो जाई। केहू परबो न करी सकवा, घर में भेंट हो जाई। हमके पटावे से पहिले हमारा भाई के पटावा। मामला सेट हो जाई, केहू परबो न करी सकवा, घर में भेंट हो जाई। केहू परबो न करी सकवा, घर में भेंट हो जाई। करे जाहो घर में भेंट हो जाई। करे जाहो भेंट हो जाई। भेंट हो जाई। जानू चिकन मछरी हमारा घर में बनवाई हो। जानू जानू कह के अपने हाथवा से खियोई हो। करे जाहो चिकन मछरी हमारा घर में बनवाई हो। जानू जानू कह के अपने हाथवा से खियोई हो। बन जाई परमिट आरे जाए के खुला गेट हो जाई। बन जाई परमिट आरे जाए के खुला गेट हो जाई। केहू परबो न करी सकवा, घर में भेंट हो जाई। केहू परबो न करी सकवा, घर में भेंट हो जाई। भेंट हो जाई। भेंट हो जाई। जानू इहे फॉर्मूला राइटर बानी से अपनैले बा। लालू नादनवा हमारा सखी के पटैले बा। हाँ हाँ इहे फॉर्मूला राइटर बानी से अपनैले बा। लालू नादनवा हमारा सखी के पटैले बा। नया तरीका के कलम उपयोग न तलेट हो जाई। नया तरीका के कलम उपयोग न तलेट हो जाई। केहू परबो न करी सकवा, घर में भेंट हो जाई। माई परबो न करी सकवा, घर में भेंट हो जाई। ये गरिमा रिकॉर्डिंग स्टूडियो बोईसर।